रउआ से हम बात ना करब। काहे हो? रउआ से हम नाराज बा। काहे? अपने तो पियबे करे दी और दुआरी पर 4 जने के औरो चुटौले रहे। छोट छोट बात पे का टेंशन ले लो, कबो कभार थोड़ा हो जाला। रउआ से एकदम परेशान हो गल बानी। सुनी सुनावा का कहत बाड़ी। बड़ा दुख होला सैया इहा तोहरा घर में सपना सजावले हो रहली रही नाई हार में सपना सजावले हो रहली रही नाई हार में सपना सजावले हो रहली। सुना पैबू न हमरा जैसन पूरे जहान में तोह के बसवले हो बानी अपने परान में तोह के बसवले हो बानी अपने परान में तोह के बसवले हो बानी। रउआ से हमार हाथ जोड़ के विनती बा कि ई पियल हुए छोड़ दे, हमरे जिंदगी के नरक मत बनाई, अपनी आदत सुधार ली, बता दे तनी। अरे तू तनको टेंशन मतलब धीरे धीरे आदत छूट जाएगी। घर द्वार थोड़ी न बेचत है, काहे गिरवले हरदम रहेलू मनवा हो। उठला हिलोरा देख के हमरे जी घर में सपना सजावले हो रहनी रही नाई हार में सपना सजावले हो रहनी रही नाई हार में सपना सजावले हो रहनी। सुनी रउआ तो कहने कि हम थोड़ा थोड़ा पीला हो, कृष्णा विकास के ना देखत हुआ थोड़ी थोड़ी पियत पियत घर दुआर पूरा खेती बाड़ी बेच देले बाड़ी। अरे हम थोड़ी ना घर द्वार बेचत है। तोहरा उहा चाल चलन लौकता हमसे, धीरे धीरे तू सुधरत ना होगा और बिगड़ते चल जात बाड़ा। सुधर जा अन धन से भरल हमारी महल अटरिया हो। तो कुछ बेच खइबा का? अरे सब कुछ तू बेचत बाड़ा गल्ला गुजरिया हो। करना फिकरिया हरदम कैसे ना रहे मुधियान में तो के बसवले हो बानी छोड़ी हम अपने परान में तो के बसवले हो बानी अपने परान में तो के बसवले हो बानी। देखी अपने मीठी मीठी बात में उलझाई मत, हम तोहरे बकावा में ना आवे वाला है। रउआ पियल छोड़ दे नहीं तो चल जाए नहीं घर जायद आज के बाद ना पियब, तो टेंशन मत ले। माई बाबू हमसे कहना कि लड़का बड़ा सीधा है, अगुआ सारा फंसा देना हमके। अरे हम सीधे न है, कहाँ रोज रोज पियत है, कभी कभी हो जाला। मुश्किल बाजी अल हमर अब तोहरा साथ में बाटे कौन कमी ताला चाबी तोहरे हाथ में। जिनगी घोराइल बीजा बिनोद जोहर में सपना सजावले हो रहली रही नाई हार में सपना सजावले हो रहली रही नाई हार में सपना सजावले हो रहली। कुल सपना पे हमरे पानी फेर देहला। अब टेंशन छोड़ा, कान पकड़ा थी, आज के बाद दारू न पिया।